media bisi kata leza tono cibai, bisi kata leza tono hambai. Hasil sini takut bipin saiklang je tini uro boro-boro meeting khaimaya kasunane bagai bancol khainani bagai onek plan program khaika amkorno sana musungo পৃথিবীর যতনে শ্রেষ্ঠ পার্টি বিজেপি পার্টি আর আজিব সাওয়া তাবুব সাওয়া নরক সাবধান দে সময় দংশনে সাবধান দে ইয়াকে ভেজাল করাই না কে বড় প্রয়া করগলা কে বড় প্রয়া করে কোক সকলা টি প্রসা বিজেপি নাই নাই ভিতর বড় বসতি প্রসা বিজেপি তং নাই নাই ফাইদে বস কাঙ্গ সুদর চোরা সময়ের অপেক্ষা এডিসি দখল খাইনে না খাইনে বিজেপি কেবার তোমার মায়া হানি জেসে পুরা ফাইদো মোদি জিনি পার্টি প্রফেসর ডক্টর মানিক শাহ যিনি নেতৃত্বে সরকার চলিত মানে পার্টি বিজেপি না কেবল কাশ্মীর মেয়া তাও পর্যন্ত কেবল কাশ্মীর বাংলা শুধু চড়া চড়া করছে নাই আবার মানে খাজানা তাবো তাই বুকসং তিনি বেলায় তংখবা চিনি বুকসং ফাইমানি বাগাই যত চিনি লিডার ফাইমানি বাগাই जों रेडी मा दंनाय 18 सना जाय परिश्रम खायमाने मनिसा केबा बिसे जों परिश्रम खायना नाय एडिसि जों दखल खायना नाय चिनि बरनो मुक्ति मारिनाय चिनि बरनो हामग्राय मारिनाय चिनि बरनो एकमात्र हामग्राय मानो এই বিজেপি পার্টি ছাড়া চিনি বরনো কেবা হামগ্রায় মায়া দফানি মুঙ্গাই জাতিলে মুঙ্গাই ও দফা ও জাতি মানে মোকল মুক্তি ক্রাই দফানো কেবল হামক্রাই মায়া একমাত্র বিজেপি সিমিছে চিনে দফানো হামক্রাই মানো একমাত্র বিজেপি চিনে সভাপতি রানো শিক্ষারি মানো দীক্ষারি মানো লামারি মানো তুইরি মানো যত করি মানে চিনি বিজেপি র কিন্তু বুইনি দল মাগাই কোন পাশি সাবো মোকল মুক্তি খিলায় কামের কাম কোনো এডিসি এনিসিমে যে জরা অক্ষর পাইবেখা শেষ সংখ্যা অক্ষরটাই নাই তুমি কুলমালিয়া তিনি এই তাবুক এডিসিনি যারা চালক কমেরক যারা তীব্রামা থারক প্রথম দাংশকা জাতি उला जाति उलो पार्टी कुछ ना कुछ मिलेगा कुछ ना कुछ देगा कुछ ना कुछ नहीं मिलेगा जो देगा बीजेपी देगा जो सकेगा बीजेपी सकेगा कौन ही मैं अब इमोशन में कोनो कामिया बीजेपी जेटा सावो मो खायो प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह जे सावो मोनी 10 गुण बेसि खायो जों बिनि लगिनो मातंनाय बिनि यागनो प्रोफेसर डॉक्टर मानिक शाहनि यागनो जों मारागिनाय राजीव पटासी यागनो मारागिनाय बिपिन देबबर्मानि यागनो मारागिनाय सिनि देबबर्मा सिनि जतो सिनि टाइटल 19 दफानो जदि बाचिनि माका एकमात्र बीजेपी बांचिनि मन खजनता बक्ते बुङो केबो बांचिनि माया जों तिनि समय मा थांनाय যারা মান্ডাই পুলেনপুরে যারা ভোটার যারা চিনি লিডার समय मा थांनाय 18 नि सिमि जे 18 नि सिगां जे परिश्रम खायमाने मनि डाबल परिश्रम खायनाय चिनि बरफ तरमनो जों मुक्ति मारिनाय चिनि बरनो आबार माने खाजानि ताखौ बुंसं चिनि मुख्यमंत्री जनप्रिय मुख्यमंत्री तेव गाहाम सानाय दिप्रासानि जे हामग्रायनो साखायथ जे बेगै सहमा साखायथ जों साबाया खाजानि ताखौ बुंसं दिप्रासानि बागै अनेक किसु खायगासिनि मुख्यमंत्री सामानि साय खायमानि गोबां बनस विकास तुम जागर करो दिप्रासानि बागै आबादनि बागै खाजानि ताखौ बुंसं তিনি जों समय मा दंनाय 2026 इलेक्शन पाई आसा पर्यंत যখন রেজাল্ট দিয়ে আসা পর্যন্ত जों যত কর্মী যত লিডার
जों जत नगर नगमा थानाय जत नगर नगमा थानाय जतनो बीजेपी मा सोनारनाय बीजेपी नि आइडियोलॉजी मा फोरोंनाय मोदीजी दामखाय मुख्यमंत्री चिनि बागै दामखायदों जों जत नगर थाङै चिनि मोदीजीनि कक मुंनो जों मा फिरनाय खाजानि दाखौ केबो हुसं खाजानि दाखौ केबो हुसं नरक जतनो साइमांगना কিছুদিন सिगां आंनि न' गोथाङै पर्यन्त आक्रमण खायगा बरफ শুধু गुंडागिरि खायनासो रोंगौ जोंनि डेभेलपमेन्ट खायना रोङा आबाय नगैनो जों गोसोखाङो जोंनि एडिसि नि যারা दाखौ बुखुनो एकमात्र मुक्ति मानो जोंनि बीजेपी सारा কোনো उपाय করে जों যত जोंनि যারা जोंनि दाखौ बुखुक दाखौ बीजेपी যারা खायाखौ जों बर' बुजोंनाय बीजेपी सारा जोंनि प्रसारण के उन्नति माया जोंनि फोसाबोथोर अवस्था खायनो नांगाय एकमात्र बीजेपी नि मानो जोंनि लामा काहामरि मानो बीजेपी न काहामरि मानो बीजेपी तैरी माने बीजेपी शिक्षाधिकारी माने बीजेपी स्कूल कॉलेज माने बीजेपी ये बड़ी मैं खाजान दा होते बहुत सं आबानो जों दिने बेलाय दिने खातम हका दिने बिसि खोताला जोंनो गासैबो नायबाबो आसुइ साक्सेस जोंनिया दिने बिबिनदाफोर माने जायजों मङबाय जेबेबो सामुंदां दङबो सारा त्रिपुरा राज्यआव दिनै बर' रंनि बागै हामग्राय खायनि बागै दिनै प्रफेसर डॉक्टर मानिक साजी दिनै राजीव भट्टाचार्य जेबे सामुंदां दङ दिनै बर' रंनि बागै बसकामा दिनै दिप्रसारक जों मुक्ति मोननाय बसकामा दिनै एडिसि 26 फाइमानिफ्राय दिनै एडिसि जेबेबे दुर्नीति दंमोन जों जतनो गासा दिखायनाय गासा जों एडिसि नि हिसाब साननाय एडिसि जों डेभलपमेन्ट जे नांगौ माने जों हिसाब साननाय डेपुटेसन होनाय बसकामा जों फैयोगा बेले हामबाय जत दिप्रसारक नि नक नखौ गाहाम ब्रह्म बिसि खोताल' जतनो नखौ मुनि मुं तुक जतनो नगो खुजि तुक आरो को सामुंगन पाइका जतनो हामबाय जतनो खुलुमबाय